जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के 8:30 बज चुके हे और मैं पहुंच चुके हूं जहां पे काम जेन हे हमर पंचायत के चलत हे, मतलब महिला समूह मन के काम चलत हे संगवारी हो। यहाँ देखव, ये है एक खंभा, तो खंभा जेन हवय लगना स्टार्ट हो चुके हे, मतलब खुदाई जेन हे पूरा कंप्लीट हो गए हवय। किनारे किनारे जो गड्ढा जेन हे खना रिहिस वो ह, वही म लगावत हे ये पोल। पोल बोले जाथे संगवारी हो, जेन ला हमन ह खंभा भी बोलथन, है ना। तो देखव, भैया मन ह जेन हे लेके जावत हे, अउ ये काम ला जेन हवय लड़का मन ही कर सकथे, काबर कि दो ठोक जेन हे ना, बहुत ज़्यादा वजन रहिथे, तो दो झन आदमी ही जेन हवय एला लेके रख सकथे। तो देखव, सब जगह में गड्ढा खुदाई हो चुके हे और 1.5 फीट गड्ढा जेन हे खनना हे और 4.5 फीट ऊंचा जेन हवय एकर ऊंचाई ला जेन हवय रखना हे। तो 1.5 फीट गड्ढा देखव, यहाँ खुदाई जेन हे करे के फिर एला डालना हे। और पानी गिर गे रिहिसे ना, तो मिट्टी मन ह बह के जेन हवय नीचे में अउ आ गए हे। तो एला थोड़ा थोड़ा खुदाई अउ करही, ओकर बाद फिर एमा जेन हे डालही। तो देखव, सब ला जेन हे लाइन बार सब ला भैया मन रख दिए हे। अउ ये भैया मन के जो पत्नी मन हवय ना, वो महिला स्व सहायता समूह में जेन हवय, एखर कारण इमन जेन हे काम करत हे। अउ ये तरफ जेन हे दीदी मन ह साफ सफाई के काम म जेन हे लगे हे। बहुत ज़्यादा बन कचरा, साथ में कांटा जेन हे यहाँ के शमशान घाट में रहिस हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। अभी ये ह जेन हवय चेरौटा हरे, चेरौटा ला एमन ह हंसिया से लुअत हे। बाकी बड़े-बड़े जेन हे कांटेदार पौधा रहिस हे ना, वो पूरा ला जेन हे कटाई करिस हे। अउ बाँचे भी हवय, तो एखर लिए जेन हे हम बन नाशक लेके आबो, ताकि दोबारा जेन हे एहा मत उगय, ऐसे करके। तो देखव, दीदी मन जेन हे काम करत हे, मतलब टोटल 10 झन जेन हवय काम करत हे, जिनमा चार झन मन ह पुरुष हे अउ छः झन मन ह जेन हे महिला हेवय, है ना। तो हर हफ्ता जेन हे इंखर मन के मस्टर रोल जेन हे निकल जाथे अउ इंखर मन के जेन हवय पैसा ह वैसे आ गए हे। मतलब बहुत खुशी होवत हवय कि दीदी मन काम करत हवय अउ महूँ ह यहाँ तक आए हव, बढ़े हव। मोला बहुत खुशी होथे संगवारी हो कि मैं खड़े होके आज काम करवात हव, है ना। एक समय ऐसे भी रहितिस कि मैं भी ये सब करती हूँ, है ना। तो आज भगवान के कृपा हो हवय तो मैं ह पंचायत में जेन हे दे काम ला जेन हे करवात हव। अउ ये सब बहिनी मन के भागीदारी भी उतना ही हे जितना मोर हे, है ना। तो चलो लेके चलत हव आप मन के बीच म दीदी मन ह का बोलत हे, तो लास्ट तक बने रहिहो संगवारी हो वीडियो म। दीदी, आपके का नाम हे? द्रौपदी बाई। हाँ। द्रौपदी। अउ? बता। तैं ह जी? मोर नाम भारती धुरी हे। अउ ओकर साथ साथ का काम करथच अउ? हमन महिला समूह में जुड़े हवन अउ ये दे हमन ला इसने काम मिलत हे त अच्छा लगत हे। हाँ। हमेशा इसने काम मिलते रहे। बहुत बढ़िया। तैं ह दीदी? मोर नाम नीलम धुरी हे। हाँ। हमन सहायता समूह में जुड़े हवन। अच्छा। हमन ला काम देवत रहू त हमरो मन के रोजी रोटी चलत रही। हाँ, बिल्कुल। आजीविका मिशन बिहान योजना चलत हे, सब बहिनी मन ला, दीदी मन ला जेन हवय, काम मिलते रही अइसने हे। अउ दीदी, आप मन के का नाम हे? मोर हेमी। हेमीन। अउ ए चरौटा हे ना? हाँ, चरौटा। बहुत ज्यादा चरौटा हो गे। देखव, चरौटा भाजी खाए बर आदमी मन तरस जाथे, लेकिन हमर गांव म चरौटा इतना हो गे कि खन खन के फेंके ल परत हे। हाँ। अउ वृक्षारोपण होत हे आपके गांव में, त कइसे लगत हे भाई? बढ़िया लगत। बढ़िया लगत नहीं? अउ खास तौर पे हमन महिला मन करवात हन, त अच्छा लगत ना? हाँ, अच्छा लगत। पहले इतना दिन तक सरपंच, सचिव सब करवात रहिस हे। कोई काम नहीं करे। अब जेन हे हम करवात हन, हाँ। त काम आगू बढ़ही नहीं, हाँ। है ना? हाँ। अउ कुछ ना कहना चाहत हव हमर जिला के कलेक्टर अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ला? इसने काम देवात रहे हमर से, हमर शासन से कि हम महिला समूह मन ला अइसने काम देवत रहे, ताकि हमू मन खाली मत रहन, अपन लइका मन के रोजी रोटी चलत रहे। हाँ। कमा सकन, कुछ पैसा जोड़ सकन, हमर आगे भविष्य के लिए काम आ सके। देखा, बहुत ही अच्छा। ओकर लिए हमन ला काम चाहिए भाई। देखा, ए मेर बिही के पेड़ भी हवय, है ना? पहली बतात रहिस हे कि ये जगह म जेन हवय, ये रहिस हवय करके, बगीचा रहिस हवय। बगीचा रहिस, अकेला नहीं घुसर सकती ने बगीचा में, त अइसना रहिस हे मुँह म। हाँ, हाँ। अब फिर से बगीचा बन जही, है ना? फिर बगीचा बनही मैडम। अउ एमा जेन भी हो है आमदनी, वो सब महिला मन ला जेन हे, लेना हे, है ना? अउ ओखर देख रेख, संरक्षण सब महिला समूह मिलके करना हेवय। ठीक है, तब बढ़िया लागत हे ना? अब मस्त लागत हे। हाँ। अउ मैं आए हंव त कइसे लागत हे? मस्त लागत हे। अपन जइसे बोलत हन आपको, हमरे असन सब बढ़िया लागत। ताकि काम होत हे कि नहीं, ओला देखे बर आए करो। एकरे सेती महू ह जल्दी जल्दी घर के बुता काम बिहन्ना निपटा के देख के आथव ना, महू ला बढ़िया लगथे। हमर काम बढ़िया चलते रहे अउ हमर मुंगेली के नाम आगे बढ़े, है ना? महू यही चाहत हंव। पौधा बिही के लग गे हे मैडम। हाँ, ये पहली से लग चुके हे, देखो। मस्त हे। ये हा बिही के पेड़ हे, अमरूद, है ना? यहाँ पे नीम हे, अउ कुछ कुछ जेन हे ना पौधा मन हे। यहाँ पे बेल भी हे, ये देखो, यहाँ पे बेल भी हे, अउ कई जगह सीताफल भी हे। आम हे। आम के पेड़, तीन ठो बड़े बड़े आम के पेड़ हे। ये दे, यहाँ पे आम के पेड़ हे, यहाँ पे दो ठो आम के पेड़ हे, अउ यहाँ पे फिर देखो, ये भी हे, है ना? अकोल, ये अकोल, अउ ये हरे बेल, कितना फलत हे देखो। त आमदनी होही दीदी बहुत ज्यादा, है ना? मेहनत करबोन तब, ठीक हे। हाँ। चलो तो फिर बढ़िया से साफ सफाई करवा दूँ। अउ एमा जेन हे ना, हमन ला दवाई भी छिड़कना हे पूरा। एक बार साफ हो गए हे, दवाई के छिड़काव करना हे, तो बढ़िया से रही हे। चलो फिर जाबोन हमन हा दूसरा जगह देखे ल संगवारी हो। त संगवारी हो, देखे हो हमर दीदी मन ह कितना अच्छा से जेन हे बात करिन हे अउ बहुत ज़्यादा खुशी हे कि उंखर गांव म जेन हे वृक्षारोपण के काम सीलेव के द्वारा होवत हे, जो आज तक नहीं हो रहिस हे। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर देहो अउ अपन प्यार और सपोर्ट जरूर बना के रहो। ऐसे ही अच्छा अच्छा वीडियो आप मन ला देखे ल मिलही, जो हमर महिला मन के जीवन से संबंधित हे। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए।